Hi friends, good morning. Welcome back to my new vlog. ଏବେ ହେଇଛି ସକାଳ 5:30 ମୁଁ କେତେବେଳେ ଉଠି ସାରିଲିଣି। ମୁଁ 4ଟାରୁ ଉଠିକି ଟିକେ ପଢ଼ାପଢ଼ି କରୁଥିଲି। ତ ମୁଁ ଉଠିକି ମିଶା ଶୋଇଛି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ମୁଁ ଯାଏ ବାହାର ତ ଅନ୍ଧାର ଥିଲା, ମୁଁ ସେଠି 4ଟାରୁ ଆସିକି ବସିକି ପଢ଼ୁଥିଲି। ତ ଦେଖ ବାହାରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 4:05 ଅଧେ ହେଲାଣି। 5ଟା ଅଧେ ମଧ୍ୟ ଅନ୍ଧାର ଅଛି ଯାଏ ମିଶା କପଡ଼ାପତ୍ର ସବୁ ଚଢ଼ିକି ସବୁ ତଳେ ପକାଇ ଦେଇଛି। ସବୁ ଫୋଲ୍ଡ କରିଦେବି। ଫୋଲ୍ଡ କରିସାରିବା ପରେ ଯିବି ବାହାରକୁ। ଗାଧେଇବି। ଗାଧେଇ ସାରିଲା ପରେ ପିଲାମାନେ ଟ୍ୟୁସନ୍ ଆସିଯିବେ। ଟ୍ୟୁସନ୍ କରିବି। आज कंटिन्यू रुहतु ये ब्लॉग रे। चढ़ी चढ़ी केमती फोपड़ा फोपड़ी कर रखी चढ़ी तो टणाटी करती सब सजेबी। सजे सारा फोपड़ी फोपड़ा फोपड़ी सब रखी सब जिन तल गुड़ाक सब जाऊँ सब सजेदेवी। सजे सारा जहाँ कम कंटिन्यू गाधा पाधा सब कम करी कम सर ट्यूशन हम रखी अल्प टे सजाक अच्छी। मिशा उठी पड़ा ये मामा एमती कह मिशा उठ कह गुड मॉर्निंग कह दो ना। जे कहते हाय हाय फ्रेंड्स गुड मॉर्निंग हाय कह दो ना। हाय कह दो ना। हाय देख देख माने एबे हैला केते 11टा पिला माने ट्यूशन गले। गाधुआ पाधुआ सब माने काम सारी मिशा को मैगी करी खाया देली। मिका खाई सारा पर आउ भात आलू फुलकोबी तरकारी बनैली। एबे जाऊ खाई। हाँ माने गाली कले दबले कह जामे देख दास मिशा मिशा आसीला डबली गाय को दबले डबली माने चुली माही एमी तो गाली तू जान न दिली दबले तबे हम जी मां झियो खाइबो। खाई साला परे अपन मन से तो कथा आगो कह दियो। आपे माई छाले कथाई बुनु तापर जीव हम ड्रेस सिले माने गोटे नाइट टी किनिची। से नाइट टा सिले आगो देछि दिबा हला। नाइट टा सिले ना हेबे नहीं खाई सारिया पर दिबा खाते खाइबा बुलिबा आ काली के देशा आई बा माने नाइट टी एबे काली नहीं तो देखो खाई सारिया ए पड़ी टमाट अच्छा खाइबा टिकटी ना हम टमाट खाई ए टमाट मैं तो करू थी देखो समस्त खराब होती। देखो गुड गर्ल आंख दे देखो नो खर बैठ गल। देखो मिशा के खाउन करे खाई हाय कर दे समस्त खा। देखो मिशा खाई देला ने खाई दियो। बड़ा ये कौन मिशा नहीं तो छेद जाओ ना फूलो खाओ फूलो खाली खा बड़ा देखो मैं जब भी तुम्हें खाई चलो मुझे तो खाई चलो आनी जाओ। तुम खाई चलो आनी जाओ। तुम खाई चलो देखो जल्दी देखो मुझे भी आनी जाओ। चल मोबाइल दे खाओ ना किसी में बैठ गल मोबाइल धरला ऐड करला अरे नॉल नेबिन तुम मिसा मो कथा मानो ने नहीं मत नहीं जुआ आंको दो ठीक है आंको ठीक जल्दी खाइबो ने गरम गरम भात पछो को ठंडा ठंडा हो जिवो आंको ठंडा हो जिवो भात मैं खाना तो भाग जा पलका धर मान दे ए खाओ ना इनो मोबाइल आगे ओ चीरो ना बिकल के दिया भात तो तुम भात खाइ दोनी नहीं काई तुम तो सांग माने भात दियो आगर देखो सांग ना मत भात दोना को देखो खाओ ने कोती मत भात दोना आंगन को दे तो मत भात दो ना दिया तुम तो खाइलो खाओ ना आगर सांग माने देखो
ଖୁଆଇ ଦେବି ଆ କର ତାଙ୍କୁ କହୁଛି ଦଉନ ଭାତ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖ ଭାତ ଦଉନାହାନ୍ତି ତମେ ମତେ ଭାତ ଦିଅ ଦେଇଛନ୍ତି ତମ ଭାତ ମୋ ହାତରେ ପଠେଇଛନ୍ତି ଖାଉନ ତ ନାଇଁ ମିଶା କହୁଛି ଏ ମିଶା ଦେଖ ବି ଭାତ ଆଉ ଦେଖ ଆଳୁ ତରକାରୀ କରିଛି ଆଳୁ ଫୁଲକୋବି ତରକାରୀ ନାଇଁ কলিফ্লাওয়ার হ্যাঁ আঁকড়ো না বেড গেল মিশা নেই কি যাবিনি নচেত সত্য বলছি হাতে শুনো নলে আমি বুলিয়া নেবিনি ড্রেস আনিয়ে তুমি রখিদেই মু নিজে নিজে হଉ ମୋ କଥା ମାନୁନ ପରା ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖୁ ଆଉ ମାମା ଆଉ ଦଉନାତି ଭାତ ଡାଲି ତରକାରୀ କୋଇ ଫଳ ଦଉନାତି ଆଉ ତାଙ୍କୁ ମାମା ଦିଅ ପାଟି କରି ଖାଇବା ଅଖା ଗୋଟେ ଆଣିକି ନିଅ ଆକୁ ଅଖାରେ ଭର୍ତ୍ତି କରି ନେବେ ଯା ଡାକିବି ନା ଯାଉ ଶୁଭ ବାବା ଡାକୁଛି ଜଲ୍ଦି ଖାଇଦିଅ ଆଜ୍ଞା ମୁଁ ତମକୁ ଏବେ ଇଂଲିଶ ପଚାରିବି ତମେ କହିବ ନା ଓକେ ନାଉ ଆଇ ୱିଲ୍ ଟେଲ୍ ୟୁ ନାଇଁ नो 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 एप्पल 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 स्पेलिंग कहलो APPLE एप्पल बॉल स्पेलिंग कहो BLLL कौन कौन B हां ALL ball कैट CAT cat डॉग dog एग egg man अंडा फिश FISH फिश गॉट GOAT got hen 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 मैं एप्पल लिखी तब hen आइस ICE आइस तब देन जग JEUG जग वेरी गुड जग पर काइट KITE काइट देन लायन L हाँ I हाँ T कौन लायन L हाँ I T E कौन लायन टा LIT मारते थे ना कौन को तुम गास्ट्रिक कौन बेड करते L I हाँ T ओ O N हाँ लायन Lion तब मैंगो MANGO mango नेस्ट N हाँ E हाँ S T नेस्ट नेस्ट बारे कौन पक्षियों बसा वेरी गुड ऑरेंज O हाँ R A हाँ Q एन N हाँ राति 8टा ट्यूशन सरला आमे आम छोट रूम को पळे आसिलु पिलाने गले ट्यूशन पळे आसिलु मिसा भी कोन खाउची मिक्सचर खाउची मिक्सचर खाउची खाली मते कहूची गीत गाय को गीत गाइबा को गीत गाय तुम गोटे गीत गाओ ना तुमको तो गीत आसे कोन के नहीं तुम गोटे को कान तुम जो गीत आसे से गीत गाय दो ना हां ये काना कहता है भगवान गाय दो ना श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद आ एडा को गीतरा मैं आ कोडा गीत एदा गला हमर गीत एमिति हला मम्मी जगन्नाथ हो मु जो
di tomo. Sia huanti. Mode walen chibuanti. Kabo batale tuike. Te boga pirek. Kima kale sui polandi. ମୋ କୋଳ ଶୋଇବନି ମୋ କୋଳ ଶୋଇବନି ହଉ ହଉ ତମେ ଜଗନ୍ନାଥ ଝିଅରେ ଶୋଇବ ହଉ ମୋ ପାଖରେ କଟି ଆଜିଠୁ ହେଲା ଲକ୍ଷ୍ମୀ Tama kachiwi. ଶୋଇବ ମୋ କୋଳରେ ଶୋଇବ ନା ଜଗନ୍ନାଥ ହୋ ମୁଁ ଯଦି ତ ଏମିତି ଝିଅ ହୁଅନ୍ତି ବେଗାଲ ବିଷ ବେଗାଲ ଝିଅ ହୁଅନ୍ତି ନାଇଁ କାହିଁକି ତ ଗାନା ଜଗନ୍ନାଥ ହୋ ଫାଷ୍ଟ ଗାଇବା ସେ ଜଗନ୍ନାଥ ହୋ ମୁଁ ଯଦି ତମ ଝିଅ ହୁଅନ୍ତି କଳପ ପଟାରେ ଦୋଳି ଖେଳନ୍ତି ଶୋଇ ପଡ଼ନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ ହୋ ମୁଁ ଯଦି ତମ ଝିଅ ହୁଅନ୍ତି ସକାଳୁ ଉଠିଲେ ମୁହଁ ବଦଳନ୍ତି ସକାଳୁ ଉଠିଲେ ମୁହଁ ବଦଳନ୍ତି ନରେନ୍ଦ୍ର ଜଳରେ ଯାଇ ଯେତେ ଥର ଭୋକ ସେତେ ଭୁକାନ୍ତି ଜଗମୋହନରେ ରହି ଗାଳି ଦେଲେ ପାଦି ଲଟି ବସନ୍ତି ହସି ଦେଲେ କଳେ ମନ ଖୁସି ଥିଲେ ପାଇ ସେ ପାହାଚ ଉପରେ ତଳକୁ ଗଡ଼ି ଯାଆନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ ହୋ ମୋ ଗୀତର ମନେ ରହିଲାନି ବାଜେ ମନେ ପଡିଲା କଣ ଗୀତର ମିକ୍ସ କରିଦେଲି ହେଲା ଜଗନ୍ନାଥ ହୋ ମୁଁ ଯଦି ତମ କୁହ छावनी में नहीं धोया दला छिकिली दला नानी पसंद पे तेरे लेखो ना लेखो ହଁ ଲେଖିବି ହଁ କୁହ छावनी जाते इंटर जाकर ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଇଏ ମୋର ମୋ ପିଲାଙ୍କୁ ଆଜି ପଢେଇ ମାନେ ଡିବେଟ୍ ଶିଖେଇଥିଲି ତ ସେ ସେଟା ଶୁଣିଛି ସେ କେମିତି ଡିବେଟ୍ କହୁଛି ମୁଁ ସେ ମତେ ମୁଁ ଟିଚର ହେଇଛି ସେ ଡିବେଟ୍ କହୁଛି କୁହ जब छाली दला ଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ସାଇଜ ରୁନ ହଁ जब छा तने जगह में चटा छाली तुमने जबने चानी छानी जाना चम्मी तानी जबला चन्नी जबने ने छानी बजे बली छबली दलो तेमी मुने पीट कोई की ସ୍ପିଚ୍ କହୁଛ ହଁ କହ पीट कोई भी नहीं କହ एडी तेल कोई ହଁ କହ ए पुनु कांठी दोई भी नहीं ନାଇଁ ହଁ रवि जाली थमनी थका चीनी दबले चट्टा नहीं बच्छता दबले चट्टा कया पाई सदा दबले चट्टा मैं देखा जाऊंगी ଦେଖାଉ ଦେଖାଉ କୁହ देखा जाऊंगी ତମ ତ ଉପରୁ କମେଇ ଗଲେ ଏଟା ଦେଖାଉ ତ ଉପରୁ କମେଇ ଯାଉଛି ହଁ जले तालाबाव छत्ती स्वामी तरछपले सोनी जला पसानी छानी डब्बादा सोनी जला संता बाजे छबले कछबला नम्मा गई न पिलमना ହେଲା ବଢିଆ ବେଶୀ ସ୍ପିଡ୍ କର ବେଶୀ ସ୍ଲୋ जले छाता पसती ताता मनी ଏବେ ହାସନା କୋଉଠି ଶିଖିଥିଲ एती ଏଇ ଶିଖିଥିଲ ବଢିଆ ହେଲା 10 ରୁ 10 ହେଲା ତ ଗୋଟେ ପ୍ରାଇଜ ଦିଆହବ ଗୋଟେ ପ୍ରାଇଜ ତମକୁ ଦିଆହବ ତମ ଏ ତିନିଟା ପ୍ରାଇଜ ତମକୁ ଦିଆହବ ପ୍ରାଇଜ ବି ମିଳିଲା अब है ना अब दिन पेंटा ହେଲା ମିଶା ମିଶା ଭାଷଣ ସରିଲା ମୁଁ ପାଠ ପଢିଲି ନା ମୁଁ ପାଠ ନ କହିଲି ରଖି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି